जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करत हन आप मन मस्त होइहा, जबरदस्त होइहा, अपन अपन कार्य म व्यस्त होइहा संगवारी हो। संगवारी हो, हमन अभी तो सुत के उठे हन, 8:30 बजत हे। अउ आप मन ल ले चलबो संगवारी हो आज एक नया सफर म। संगवारी हो, हमर वीडियो म आप मन बने रहिहा अउ बताहा कमेंट म संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला अच्छा लगथे कि नहीं लगे। थोड़ा टाइम हो गए संगवारी हो, काबर कि रात म हमन मस्त, अब होली त्योहार आत हे संगवारी हो, थोड़ा गाना बजाना कर दे रहेन, ओकरे वजह से टाइम हो गए। अउ कल तो होली तिहार हे, तो संगवारी हो, आप सबो संगवारी मन ला गांव, क्षेत्र, राज्य, जिला अउ भारतवर्ष के जेतका संगी जहुरिया हे, सब झिन ला हमर पूरा परिवार की तरफ से आप मन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। Happy Holi all of you. तो संगवारी हो, हमर रोजमर्रा की जिंदगी ला आप मन करा वीडियो के माध्यम से हमन बताथन। तो हमर वीडियो में बने रहा संगवारी हो। आज हमन फिर से एक नया वीडियो लेके आए हन आप मन बर, अउ आप मन ला बताबो संगवारी हो, हमर गांव क्षेत्र अउ कुछ फ्लिपकार्ट से भी मंगवाए हन कुछ सामान हे कुकिंग वाला, ओकर बारे में भी। तो बने रहा संगवारी हो, चला फिर मिलथन। तो ये देखा संगवारी हो, आज हमर घर पत्ता भाजी अउ बस पत्ता ही भाजी हे ना जी? पत्ता भाजी वाला भजिया बनत हे संगवारी हो। देख लेवा, एक घाना उतर गे हे एदे कराही ले। अबे चुर गे संगवारी हो, एदे चुरते साथ हमन झाड़ देथन। देख लेवा एदे, आज भजिया खाबो सुबह के नाश्ता म। अउ बाकी रोटी ला तो कल बनाबो संगवारी हो, कल देखत रहिहा आप मन का का रोटी बनाथन तेला। आज हमन शुरुआत भजिया से कर देहेन अउ काल खत्म ठेठरी से करबो। देख लो अभी चुरत हे संगवारी हो। अउ खाए के मन होही त आपो मन आवा, बिल्कुल स्वागत हे संगवारी हो आप सबो झन के। ये देखा संगवारी हो, हमन भजिया खात हवन। ये देखा, दोनों बाप बेटा हमन भजिया खात हन, बने हे तेला। ये दे, अउ ये दे मोर बेटा खात हे। अउ ये दे मैं खात हंव। भजिया ला कैसे खाते हैं? ऐसे ला तोड़थे, चटनी में चुटुक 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 चुटुक, अउ एला मुंह में गप ले भर देथे। ना बेटा। चला संगवारी हो, किचन की तरफ जात हन। देखबो आज किचन में सुबह सुबह नाश्ता में हमर यहाँ का बनत तेला। ए देखा संगवारी हो, कैसे हमन के खपुर्री ह फूलत हे। दरे खपखपा गे हे संगवारी हो। एतके फुलान फूलही गा, टोमटो ओमले हो गे हवय। त एक तो बेचारा ला मार कूट के अधमरा करके फिर से फूलोथे संगवारी हो। ए दे अउ बन गे हे पहिली के गा, दू ठो बना डारे का जी? हाँ, ए दे। देखा संगवारी हो, आपो मन के बनत होही त कमेंट में हमला बताहा संगवारी हो। के खपुर्री ला आप मन के तरफ काय कथे। ठीक है संगवारी हो, ए देखा संगवारी हो, हमन फ्लिपकार्ट से कल के का मंगवाए हन तेला संगवारी हो। ए हरे फ्लिपकार्ट से आ हेवय कुछ किचन के सामान संगवारी हो, गणेश 41 इन 1 क्विक डिजाइन। ए हरे कुकिंग वाला सामान, कुछ सब्जी वगैरह, आलू, प्याज, टमाटर, पत्ता भाजी, मिर्ची वगैरह सब चीजें मन काटे के संगवारी हो। ये देखा, ये दे, ये दे, एला ऐसे करके ऐसे खोलथे संगवारी हो। ये दे, ये दे ओकर काटे के हे, अउ एला ऐसे करे जाथे, ओकर यहाँ कुछ दबा जाथे संगवारी हो, ऐसे करके आलू ल दबाथे। नहीं, ये ह नहीं रहे संगवारी हो। ये दे हे ओकर बहुत सारा आइटम हे, एमा 8-10 प्रकार के आइटम हे संगवारी हो। ये दे ऐसे रखथे एला, ऐसे ओकर बाद एमा आलू ल रखथे, तो प्याज, पत्ता भाजी कुछ भी रख लेवा, तो ऐसे दबाथे संगवारी हो। ये देख लेवा कई प्रकार के आइटम हे। ये भी आलू प्याज काटे के, अउ ये छोले के ऊपर दो तीन प्रकार के छोले के संगवारी हो। अउ ये हा पतला आलू प्याज सलाद वगैरह काटे के। अउ ये हा काय संगवारी हो, एला कमेंट में बताहा संगवारी हो, काबर कि एला तो महू नहीं जानत हा काय तेला, आप मन बताहा। अउ ये भी हे छोले के संगवारी हो। तो संगवारी हो, एला फिर फ्लिपकार्ट से ऑर्डर करे हन। यहाँ पर लिखा है संगवारी हो, पुश टू क्लीन। संगवारी हो, ये देखथव आइटम ला हमन बताए ला भुला गे रहेन। ये देखा संगवारी हो, एला तो आप मन जानत होइहे संगवारी हो, ये छोले के अउ घसरे के घला के। एमा आलू प्याज का संगवारी हो, पीठ गोड़ मुहूँ कान सब ह उकल बकल जाथे। त एकर पावर ला तो आप मन जान डारे होइहा। चला ठीक है संगवारी हो, एला भुला गे रहेन, एला लास्ट में बताए हन। अउ ये देखा संगवारी हो, भैया हा एला दुकान से लेके आ हे। ए हरे संगवारी हो, एबल किचन प्रोडक्ट के सामान हे संगवारी, उहुच हे। एमा प्याज, शिमला मिर्च, पत्ता भाजी, मिर्च, छोटे छोटे कुछ भी बारीकी सामान एमा काट सकत हे संगवारी हो। थ्री ब्लेड्स वाला लगे हे 500 एमआई के। तो चला संगवारी हो, दिखात हेवन एमा अउ का का आइटम हे तेला। ये देखा संगवारी हो, ये हरे एकर पुश करे के संगवारी हो ये ह। अउ ये दे संगवारी हो, ये देखा कटर हे ओकर। एला फिट कैसे करथे तेहू ल बतात हंव संगवारी हो आप मन ला। एला ऐसे अंदर रखथे, फिर ओकर बाद ढक्कन जाथे, ढक्कन के बाद ये पुश करे के ओकर जो मशीन हे ते ह जाही संगवारी हो। ये दे, ये दे, फिर ओकर बाद एला ये दे ऐसे करिहा तेमा एकदम बारीकी के साथ करथे संगवारी हो। ये देख लेवा, ये दे संगवारी हो, एला भैया ह मंगा हेवय, एला दुकान से लेके आ रहिस हेवय। अउ ये ह काय सामान हे संगवारी हो, एला आप मन बताहा कमेंट में हमन के का चीज हे तेला। चला ठीक है संगवारी हो, ये हरे हमन के जो किचन के सामान है काटे पूजे के, इतका हरे संगवारी, इतका आइटम हरे। चला ठीक संगवारी हो, अब आगे ब्लॉगिंग में बने रहा।